जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हा माधुरी यादव। तो स्वागत है संगवारी हो आप मन के माधुरी यादव व्लॉग एंड शॉर्ट वीडियो में। संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ मोर आज के दिनचर्या संगवारी हो। संगवारी हो, जब भी मोला कहीं बाहर जाना पड़थे या मैं ऑफिस भी जाथों संगवारी हो, मोला जब भी ऑफिस जाना पड़थे संगवारी हो, ये रोज के रूटीन है, तो मैं उठ जाथों संगवारी हो 4 बजे, 5 बजे तक तो मैं उठ ही जाथों संगवारी हो। तो संगवारी, सबसे पहले उठे के बाद मैं हा सब्जी सुधारे के बाद मैं हा सब्जी जल्दी भूंजथों संगवारी हो, काबर कि सब्जी भूंज लेबे संगवारी तो सब काम मोर थोड़ा सा फटाफट हो जाथे संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो, मैं हा, मोर यहाँ आथे पानी 7 बजे। देख सकथो संगवारी हो, पूरा बर्तन मन खाली है, आगे हे पानी ह। ओकर बाद मैं पानी वगैरह भर के संगवारी हो, मैं आगे काम फटाफट करथों संगवारी हो। थोड़ा सा संगवारी हो का मैं थक जाथों, थके के बाद संगवारी थोड़ा सा मैं चाय बना लेथों। चाय वो भी बहुत कम शक्कर के ही बनाथों। चाय बनाए के बाद में थोड़ा सा पी लेथों संगवारी हो। ओकर बाद में लइका मन बर तैयार करथों रोटी। रोटी तैयार करथों संगवारी हो, काबर कि फटाफट फटाफट मोला काम पूरा करे ल पड़थे संगवारी हो। मोला जाना रहिथे ऑफिस। ऑफिस जाए से पहिली मैं पूरा बच्चा मन बर, पति मन बर, मोर टिफिन, पूरा हर चीज ला मोला रेडी करके मोला जाना पड़थे संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, मैं ह बनात हों रोटी। रोटी ह थोड़ा सा रात के चावल बच गे रहिसे, तो मैं ओकर बनात हों रोटी। ओमे चावल, आटा, नमक करके अच्छा से मिक्स करके एला बनात हों मैं ह अंगाकर रोटी। अंगाकर रोटी बहुत अच्छा पसंद आथे संगवारी हो, मोर बच्चा ला, मोर गोसैया ला और मोला। तो ये जो रोटी बनात हों अंगाकर रोटी, ये बहुत क्रंची लगथे, मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। अभी का स्कूल नहीं जाथे लइका मन ह, तो ये रोटी खा लेथे संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, रोटी वगैरह बनाए के बाद मैं तावा रखथों। तावा में मैं रखथों संगवारी, थोड़ा सा तेल डालथों। तेल का है, थोड़ा सा तेल में अगर सेकत रहिथों ना संगवारी, तो बहुत अच्छा से सेकाथे, क्रंची अच्छा से बनथे संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, मैं ह रख देहों तावा, तावा में डाले हों तेल। तेल डाले के बाद संगवारी हो, देख सकथो संगवारी हो, मैं कत्ता अच्छा गोल गोल रोटी बनाए हों। आप मन जरूर कमेंट में बताओ, मैं रोटी कैसे बनाए हों तेला। देख सकथो संगवारी हो, आप मन ह तेल में डाल के कत्ता अच्छा से ओला मस्त अउ गोल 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 ओला चपटथों, ताकि थोड़ा सा अच्छा से फैले। काबर कि जो रोटी बनाबे ना, ये थोड़ा हाथ से मोटा हो जाथे संगवारी हो, ओकर सेती एला मैं थोड़ा सा अच्छा से थप्पड़ देथों, ताकि थोड़ा सा ये चौड़ा बन सकथे। देख सकथो संगवारी हो, ओकर बाद मैं डालथों संगवारी हो ऊपर में थोड़ा सा तेल। तेल का है, थोड़ा सा अच्छा से नीचे जाके बैठथे, ताकि ये अच्छा से सेकाए, चारों तरफ से ये अच्छा से सेकाए संगवारी हो। ओकर सेती मैं थोड़ा सा डालथों तेल और थोड़ा सा अच्छा से दबा देथों संगवारी हो। देख सकथो कतना अच्छा से ये ह गोल बन गे हे और मैं कतना अच्छा से थपथपा के बनाथों संगवारी हो। संगवारी हो, रोटी बनाए के साथ साथ मैं रखथों चावल, ताकि मोर जो काम है वो फटाफट होए संगवारी हो। ओकर सेती देरी होथे संगवारी हो, तेकर सेती मैं सबसे पहली मैं ह सब्जी बना लेथों। सब्जी बनाए के बाद मैं अपन जो भी लइका मन बर रोटी, चावल, दाल, ये सब ला मोला बनाए ल पड़थे संगवारी हो। ओकर साथ साथ मोला आगे काम भी करना पड़थे संगवारी हो। और संगवारी हो, अगर मैं चावल और रोटी बना लूँ, तो फिर ओकर साथ साथ मैं घर के काम करे के बाद मैं ह सोफा वगैरह भी झाड़थों संगवारी हो। सोफा अचानक कोई आगे, तेकर साथ साथ मैं ह अपन जो भी हो बिस्तर वगैरह मन ला भी मोला तैयार करे लगथे, रेडी करे लगथे, सजाए लगथे संगवारी हो। अचानक कोई आगे चाय वाय पिए बर, कोई भी बैठइया वगैरह आगे, तो सब अच्छे ही लगे। तो वही खाना बनाए के साथ साथ मैं बिस्तर वगैरह भी तैयार करथों संगवारी हो। सोफा वगैरह मन ला भी अच्छे से साफ सफाई कर लेथों, टैडी कर लेथों ओला, बिस्तर ला अच्छे से जमा देथों। आप मन देख सकथो मैं ह बनात हों वीडियो तो, हाँ, काबर कि कोई भी नहीं बनाए संगवारी हो, मैं ही मोला वीडियो बनाए लगथे संगवारी हो। ओकर साथ साथ मैं खाना बनात हों, रोटी बनात हों संगवारी हो। फिर ओकर बाद में पूरा घर के काम, झाड़ू वगैरह करे लगथे संगवारी हो। खुद ही मैं अपन काम ला मैं खुद ही करथों संगवारी हो, काबर कि मैं मिडिल क्लास से बिलोंग करथों। घर के काम के साथ साथ मोला घर बाहर ऑफिस भी जाना पड़थे संगवारी हो। त कर देव संगवारी मैं झाड़ू, जल्दी फटाफट मैं झाड़ू करेंव संगवारी हो। झाड़ू तो पूरा नीचे तक मोला करे लगथे, काबर कि ऊपर में मैं ही अकेला रहिथों, तो फटाफट फटाफट झाड़ू करे लगथे। झाड़ू करे के बाद संगवारी हो, मैं जाथों अपन कपड़ा डुबाए बर। कपड़ा थोड़ा सा डुबा देथों संगवारी, ताकि मोर पोछा वगैरह करत, खाना वगैरह बनात ले ये पूरा जो कपड़ा है अच्छा से फींग जाए। मैं मिडिल क्लास से बिलोंग करथों ना संगवारी, तो मोर करा ना ही वॉशिंग मशीन के शौक है, ना कुछ चीज़ के मैं नहीं रखों संगवारी हो। मैं अपन हाथ से ही कपड़ा लत्ता वगैरह सब धो देथों संगवारी हो। तो संगवारी, मैं डुबा देथों अपन पूरा कपड़ा ला, ताकि मैं ह नहाए से पहली कपड़ा ला अच्छा से साफ कर सकूँ। कपड़ा डुबाए के बाद संगवारी हो, मैं करथों पोछा। पोछा खुद ही करथों संगवारी हो, मोर डंडा वाले से पोछा मोर करे नहीं भाए, ओमे से मोला हाथ मतलब अच्छा से सफाई नहीं होय, तेकर कारण मैं ह हाथ से ही पोछा लगाथों संगवारी हो। हाथ से ही पोछा लगाथों, मोला बहुत अच्छा लगथे, एक बॉडी भी फिट हो जाथे और अपन जो भी अच्छा से पोछा वगैरह है वो भी अच्छा से हो जाथे संगवारी हो। तेकर सेती मैं हाथ से ही करथों संगवारी हो। जमीन के पोछा होए के बाद संगवारी हो, मैं जाथों फिर किचन के पोछा। किचन के पोछा मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो, काबर कि ये पोछा वगैरह पूरा किचन के साफ सफाई करके मैं ह पूरा ऑफिस जाथों संगवारी हो। अइसने तो कभी भी कोई भी स्त्री ला कभी भी ये जूठा वगैरह गैस सिलेंडर में या फिर ये सब ला चिरो बोरो करके नहीं जाना चाहिए। हमेशा जो भी कहीं भी जाओ तो किचन के साफ सफाई ही करके जाना चाहिए संगवारी हो। तो देख सकथो संगवारी हो, मैं काम में जाए से पहली अपन किचन के साफ सफाई बहुत अच्छा से करत हों संगवारी हो। ओकर बाद मैं धोथों कपड़ा, कपड़ा धोए के बाद संगवारी हो मैं नहा लेथों। नहाए के बाद देख सकथो संगवारी हो, पूरा कपड़ा वगैरह मन ला सुखा देथों। नहा वहा के पूरा मैं भी नहा लेथों, कपड़ा वगैरह मन ला भी धो देथों, पूरा सुखा उखा देथों संगवारी हो। सुखाए के बाद संगवारी हो, सबसे पहली मैं तो अपन माता रानी तुलसी माता के पूजा जरूर करथों संगवारी हो। आप मन ला भी जरूर माता रानी तुलसी के तो पूजा हमेशा करना चाहिए, सेवा जरूर करना चाहिए, दीप जलाना जरूर चाहिए संगवारी हो। ओकर बाद संगवारी हो, मोर करे छोटे से लाला है, लालू है, तेला मैं हमेशा नहाथों धोवाथों, फिर ओकर बाद मैं भोग वगैरह तैयार वगैरह करके मैं एकर पूजा करथों। संगवारी देख सकथो, मैं लड्डू गोपाल ला नहलाथों। जैसे मैं ओ लइका मन ला बहुत ज़्यादा मया करथों, वैसने मोर लालू है, जो मैं बहुत ज़्यादा मया करथों संगवारी हो। एला नहाए वगैरह के बाद जरूर एला खाना पानी जरूर देथों संगवारी हो। फिर मैं संगवारी हो अपन पूजा आरती करथों। मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो, जैसे मोर लइका मन ला सेवा जतन हर चीज़ करथों, वैसने मैं लड्डू गोपाल ला भी अपन सेवा जतन जरूर करथों संगवारी हो। ओकर बाद मैं अच्छा से पूजा पाठ करके संगवारी हो, मैं हो जाथों तैयार संगवारी हो। देख सकथो आप मन, मोर पूजा पाठ हो गे संगवारी हो। फिर मैं आगे चलते हूँ अपन तैयार होए बर संगवारी हो। तो मैं अपन ऑफिस जाए बर रेडी हो गे संगवारी हो। देख सकथो मैं ह। फिर संगवारी हो, अपन जाके मैं गाड़ी वगैरह पोछा करथों। मैं काकरो बर तो डिपेंड नहीं रहूँ संगवारी हो कि ये जो मोर काम ला कोई अउ करही। जब मोर अगर कुछ इमरजेंसी हो जाथे, बहुत ज़्यादा लेट हो जाथे संगवारी हो, तब मोर मिस्टर ला बोल देथों गाड़ी निकाले बर। अधिकतर तो गाड़ी मैं ही निकालथों, मैं ही अपन गाड़ी के साफ सफाई, पोछा वोछा मैं ही करथों संगवारी हो। कोई ल तो मैं बोलूँ नहीं ज़्यादा। मोर काम जो स्वयं रहिथे, ओला स्वयं खुद करथों। ज़्यादा मैं काकरो पर डिपेंड नहीं रहूँ। ओकर बाद चल देथों संगवारी हो मैं अपन ऑफिस। ऑफिस आथों संगवारी हो, मैं पूरा शाम को आ जाथों संगवारी हो। 4 बजे, 4 बजे नहीं संगवारी हो, 6 बजे आथों मैं ह। 6, 6:30 हो जाथे संगवारी हो ऑफिस ले आत ले। सवेरे से जाए 4 या 4:30, 5 बजे तो मैं उठ जाथों संगवारी हो। तेकर कारण थोड़ा से ज़्यादा वीकनेस हो जाथों मैं ह आए के बाद। देखथो संगवारी हो, मोर हालत कइसे दिखत हे। आथों जस्ट संगवारी हो, मैं पीथों दो गिलास अच्छा से पानी। पानी मोर बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, पानी पीना, काबर कि जो मोर बॉडी ला जो भी जो गंदा चीज़ है वो बाहर निकल जाथे। पानी तो हर लोगन ला अच्छा से पीना चाहिए। जब भी वो काम वगैरह करके आथे तो थोड़ा सा रेस्ट करना चाहिए संगवारी हो, अपन जो भी पानी वगैरह पिए के बाद। संगवारी जो भी हो, कोई भी स्त्री तो मैं नहीं कह सकूँ, पर जो भी स्त्री है, स्ट्रगल के लाइफ तो हर कोई स्त्री जीथे, हर कोई स्त्री नहीं, बहुत कम स्त्री मन है जो स्ट्रगल के लाइफ वगैरह जीथे। घर के काम भी है, बच्चा मन ला संभालो, पति ला संभालो, ओकर बाद बाहर जाके ऑफिस के काम करो, बहुत ज़्यादा हो जाथे संगवारी हो। काबर कि मिडिल क्लास से बिलोंग है संगवारी हो। एक झन से तो आजकल जान सकथो महंगाई के ज़माना है, एक झन से तो कोई घर नहीं चले। ओकर सेती हमन ह हस्बैंड वाइफ दोनों झन ह काम करना पड़थे संगवारी हो। ओकर सेती मैं भी अपन जो काम ला फटाफट वगैरह करके मैं 10 बजे अपन ऑफिस में पहुँची जाथों संगवारी हो। ओकर बाद संगवारी शाम को आथों तो थोड़ा बहुत रेस्ट करे के बाद मैं अपन पढ़ाई भी करथों संगवारी हो, काबर कि आजकल कंपटीशन के एग्ज़ाम है संगवारी हो, कंपटीशन एग्ज़ाम फाइट करे बिना तो कुछ नहीं होय। ओकर सेती संगवारी हो मोला शाम को थोड़ा सा पढ़े लग जाथे। जब भी मोला टाइम मिलथे जरूर संगवारी हो, तो मैं जरूर पढ़थों संगवारी हो। संगवारी हो, आप मन जरूर बताओ कि मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। अगर संगवारी हो आप मन नवा हो तो जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो, जरूर लाइक करो।